बेस किछि दिन जाए शीत गायब हो जाइथिबा बेले राज्य को पुणी शीत फेरिछि। विशेषकर आभ्यंतरीण ओडिशा रे एही शीतर प्रकोप अधिक रहिबो। आसंता 3 दिन रे 4 डिग्री पर्यंत तापमात्रा खसिबार संभावना रहिछि। एपटे आज ओ काली राज्यर किछि स्थान रे वर्षा हेबार संभावना रहिछि। तासो आउ किछि स्थान रे घन कुहुड़ी पड़िबार मध्य आशंका रहिछि। तबे ए संपर्क में अधिक खबर जानापी दयाकोरी भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखूँ। जदि आपण आम चैनल को प्रथम करी आसछन्ति ताले चैनल को सब्सक्राइब करने सहित पाखरे थिबा घंटी को निश्चय दबाई दिंतु। आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्रर सूचना मुताबक आज उत्तर ओडिशार जिल्लागुड़िक पाग आंशिक मेघुआ रहिबो। आसंता काली सकाळु हालुकारू मध्यम धरणर कुहुड़ी हेबार संभावना रहिछि। मालकानगिरी, कोरापुट, कंधमाल, कलाहांडी, झारसुगुड़ा, मयूरभंज, अनुगुल, केन्दुझर और सुंदरगढ़ आदि किछि जिल्ला रे हालुकारू मध्यम धरणर कुहुड़ी हेबार संभावना रहिछि। किंतु 30 रु 1 तारिख पर्यंत राज्य में घन कुहुड़ी हेबार संभावना रहिछि। 30 तारिख दिन उत्तर आभ्यंतरीण ओडिशार जिला यथा सुंदरगढ़, झारसुगुड़ा, अनुगुल, केन्दुझर, मयूरभंज और बालेश्वर में घन कुहुड़ी पड़िबार संभावना रहिछि। सेभଳି भाबे 31 तारिख दिन उत्तर उपकूल ओडिशा यथा अनुगुल, ढेंकानाल, बौद्ध, कंधमाल, नयागढ़ और खोर्धा आदि जिले में घन कुहुड़ी पड़िबार आशंका रहिछि। सेभଳି फेब्रुआरी 1 तारिख दिन कटक, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, भद्रक, नयागढ़, खोर्धा, पुरी, बौद्ध और कंधमाल आदि जिले में घन कुहुड़ी पड़िबार संभावना रहिछि। आसंता 2 दिन में तापमात्रा विशेष किछि परिवर्तन देखाजिबो नाही। 2 दिन पर उत्तर पश्चिम ओडिशारू पारदस्तर निम्नगामी हेबा सहित शीत बढ़िबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु सूचना दिया जायछि।